छा ॻाल्हि आहे सालार खान, परेशान पियो लॻी? वधियो सूबेदार आयो हो। सूबेदार? सूबेदार छो आयो? चए पियो त मां मजबूर आहियां। रईस हाशिम खान मथां खां सोर्स लॻारायो आहे। गुलूअ जे क़त्ल जी FIR मुंहिंजे ऐं नादिर जे मथां दाख़िल करण लाइ चई वियो आहे। इहा त पुराणी ॻाल्हि थी वई। सूबेदार छो थो पुराणा केस खोले? असांजो नादिर त अञा ठीकु बि नाहे थियो। अदी सरकार फील मस्त आहे। न रुॻो इहो केस पर 2-3 ॿिया केस बि असांजे मथां दाख़िल करण जो चई वियो आहे। सूबेदार जो दिमाग़ ख़राबु आहे छा? परेशानी इन ॻाल्हि जी आहे त असांजा पंहिंजा माण्हू हाशिम खान सां मिली असांजे मथां केस दाख़िल कराइण जी कोशिशि करे रहिया आहिनि। जेकॾहिं असांजे मथां केस दाख़िल थी वियो त पोइ असांजी ज़मानत बि कोन थी सघंदी। सालार खान, जॾहिं असां पंहिंजे ई माण्हुनि जा दुश्मन थी बीहंदासीं न त पोइ पंहिंजा बि पंहिंजा न रहंदा। ख़ैर, तूं ॿुधाए त इन सिलसिले में मां तुंहिंजी कहिड़ी मदद करे सघां? सूबेदार चवे थो त असांजो नालो FIR मां निकिरी सघे थो, पर इन लाइ हू तमामु वॾी रक़म जी डिमांड करे रहियो आहे। त पोइ पैसा ॾेई जान छॾाए न, परेशान छो आहीं? मूं वटि हिन वक़्तु पैसा कोन्हनि के। पैसा त मूं वटि बि न आहिनि। मूंखे ख़बर आहे त तव्हांजे बैंक अकाउंट में पैसा आहिनि। तुंहिंजे इन अजायनि कमनि लाइ मूं वटि 1 रुपयो बि न आहे, सम्झई? हा बचो आहे असां में पर बस अंदरां अंदरां भोरा भोरा थी पियो। बस ज़िंदगी जा ॾींहं गुज़ारे रहिया। तो पिरह जी अखियुनि में ॾिठो आहे ॼण वीरान वस्तीअ में आकाश घुमी वियो हुजे। बेचारी इबरत जो निशान बणिजी वई आहे। चाचो मलूक न जिए थो न मरे थो। बस जीअण काण जेॾी मूं त वॾा वस कया। हर कारी रात खां पोइ रोशन सुबुह थींदो आहे। हर कमाल खे ज़वाल आहे। हर ज़ुल्म खां पोइ मज़लूम जी जीत थींदी आहे। असां सां इंसान न पर अल्लाह इंसाफ़ कंदो। मुंहिंजो क़ादिर करीम इंसाफ़ कंदो। सुल्तान तूं ॾिसंदे पंहिंजे अखियुनि सां ॾिसंदे इन सालार खान जो हशर छा थो थिए। अमीरन पीरन मीरन के हिन मुल्क में कुछ भी ना है। ये काल भी असांजा हुक्मरान हुया, अज भी असांजा हुक्मरान आहिन, जिंदगी भर असांजा हुक्मरान रहंदा। असां हिननि जो कुछ भी बिगाड़े नथा सघूं परू, कुछ भी न। मुंहिंजा भाउ, तूं मायूस न थी। मायूसी कुफर आहे, गुनाह आहे। असां कदम वधायो आहे त मुंहिंजो क़ादिर करीम को न को वसीलो पैदा कंदो। तुंहिंजे हाशिम भी अञा ताईं कुछ भी कोन कयो। इन सूबेदार सोडल अञा ताईं को बूटो भी न आहे ॿाहिरि। इन हाशिम जी मथे हले ई कान थी। असांखे इंसाफ़ कोन मिलंदो परू। हाशिम खान थधो मंदो आहे, तकड़ न आहे कदो, पर हिकु ॻाल्हि अथसि, धक तके तोरे ठाहे पोइ वणंदो आहे। सोनारे जा 100 धक पर लोहार जो हिकु धक। हाशिम खान धक ज़रूर कंदो। हल तली हाशिम सां ॻाल्हायूं था। वधीक मां हिन सालार खे आज़ाद घुमंदे नथो ॾिसी सघां। हल मूंसां। हलिया अदी जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ मां बि सॼी उमिरि जेल में रहणु नथो चाहियां ऐं न ई पंहिंजे बीमार भाउ खे जेल वञणु ॾींदुसि। इहो मां बि नथी चाहियां, पर छा कयां? अजाए कमनि में मां तुंहिंजी सपोर्ट बि नथी करे सघां। त पोइ मजबूरन मूंखे पंहिंजी ज़मीन विकिणी पवंदी। छा तूं वॾनि जी निशानी विकिणंदे? सालार, ज़मीन माउ आहे ऐं छा तूं पंहिंजी माउ विकिणंदे? इन खां सवाइ ॿियो कोई चारो ई कोन्हे को। मां तोखे ज़मीन विकिणण जी हरगिज़ इजाज़त कोन ॾींदसि। तूं केरु थींदी आहे मूंखे रोकण वारी? मां तुंहिंजे हिन अजाए ज़िद जे करे पंहिंजी ऐं पंहिंजे भाउ जी ज़िंदगी दाव ते लॻाए नथो सघां। मां हिन घर जी वॾी आहियां ऐं मां तव्हांजी ग़लति हरकतुनि जे करे पंहिंजे अबे ॾाॾनि जी ज़मीन विकिरो करणु कोन ॾींदसि। ॾिसां त मूंखे केरु थो रोके। जेको बि मुंहिंजे साम्हूं आयो उहो जहिड़ो न रही सघंदो। पोइ उहा मुंहिंजी वॾी भेण छो न हुजे? त जी आहे त जान आहे। या अल्लाह, मुंहिंजे भाउ खे सही सम्झ ॾे। हुनखे सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमा। मुंहिंजा अल्लाह, मुंहिंजे भाउरनि जी हिफ़ाज़त फरमा। मियां मोहम्मद साले,
यार दिल तो चए थी त तुझे पाड़े मां बि न लॻा, पर यार पंहिंजी का क़िस्मत ई अहिड़ी आहे। घुमियो फिरियो डूमाऊं खाई खाई ढक करे अचे तो तुझे दर ते बीह। अदा मूंखे ख़बर आहे तूं अंदर जो पलीत आहीं। बाबा मां आहियां खरो माण्हू, दिल में पाण कंहिंजी ॻाल्हि का रखो ई कोन। जेको वात में ईंदो आहे न उहो असली मुंहं ते वहाए कढंदो आहे। मुनाफ़िकी पाण खां पुॼी कोन। हा तगिया, मां तुंहिंजे पितन खां वाक़ुफ़ आहियां। यार छा ॿुधायां सालिया, चोरो मारो चरियाणो वारस विहणो ॾिए कोन थो, असली बाहि ॿारे वेठो आहे। चए थो मामे खां तारीख़ वठी ॾे त मां शादी कयां, जान छुटे ॾियो। अदा तगिया, मूं त इनकार कयो ई न। सदोरी वारस जो नालो थी ॿुधे असुल ॿेर ते चढ़ियो थी वञे। शुरू में छोरियूं कंदियूं आहिनि, पर जॾहिं शादी थींदी अथनि न त पोइ पाण में ठही वेंदा आहिनि। ॾिस न मुंहिंजी भेण बि त तोसां गॾु हली न, हालांकि तूं माण्हू घटि ऐं जानवर वधीक आई। अदा तगिया, सदोरी तुंहिंजी अमानत आहे। जॾहिं तुंहिंजी दिलि चवे वारस जी शादी कराए छॾ। बाबा मां वारिस सां शादी कॾहिं कोन कंदीसांइ। ख़ामोश, इन मामले में तुंहिंजो कुझु बि न वञे। तुंहिंजी शादी थींदी त वारिस सां थींदी। बस फिकर तुंहिंजे लाइ वरी मथो आसमान में मलाइका लहींदासीं। पूछो अथई ॾाढो सुठो। ऐं ॿुध, हुननि ख़बर अथई चोरनि छा चयो आहे? न परूअ ई न गोहर ई न ॿियो वारस, हिन छोरी का वरी का भॻी घर खां निकिती न ॿार तर खां टंगूं ॿाहूं पंहिंजी खट भेड़ो करे छॾींदासीं, घर जे चो दीवारी अंदरि पूरे छॾींदासीं। अॻु साल वरी बि चवां थो त छोरीअ जे मथां अखि रखजांइ, ईअं न थिए जो वरी ॿीहर टांगी बूथ ते मले वञे, अॻे ई बूथ ते तए जहिड़ो। अदा तगिया, तूं हाणे फिक्र ई न कर, हाणे असांजो अखियूं खुलियल आहिनि। ॿुध, मुंहिंजे ख़्याल में त मथे हफ़्ते तारीख़ ॿधी छॾियूं त बहितर आहे। जेका तुंहिंजी मर्ज़ी अदा, मां हाज़िर आहियां। पोइ ठीकु आहे, हाणे वञा थो सलार खान ॾे, उन सां मिली तारीख़ था ॿधूं, पोइ जीअं हुन चयो। हाणे मां तो हलां। माशाअल्लाह। ठीकु आहे अदा, जेॾां पेर तेॾां ख़ैर। तबेदार साहब ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? काफ़ी ॾींहंनि खां पोइ आया आहियो। वरियाम तबेदार लाइ चांहि पाणी जो बंदोबस्तु कर बाबा। हाज़िर बोतार चाह बोरचे के चई थो था। रेस हुकुम कयो, मूंखे कीअं सॾायो अथव? न ख़ान साहब, बसि को ख़ासि कमु कोन हुयो, बसि मिड़ई ईअं दिलि चयो त तव्हां सां कचहरी कयां। मां त पाण तव्हां ॾे ऑफिस आयुसि बि, पर वरियाम चयो न रहेस, तव्हां छो था हलो, तपेदार साहिब खे वठी था अचो। रेस वरियाम मुंहिंजो दोस्त आहे, अॼु वेठासीं ऑफिस में, मूं चयोमांसि हल त हलूं रेस सां मिली अचूं। वरियाम असांजो माइट आहे, ग़रीब आहे त छा थी पियो, भला गुरबत ॾिसी के रिश्ता त न आहिनि टोड़बा न। न रेस असां तव्हांजा नौकर आहियूं, असीं तव्हांजो प्यार आहे न, इन करे। हा तबेदार साहब, मिड़ई ज़मीन जी कुझु मालूमात वठणी तव्हां खां, छो जो ज़मीन आहे सभु बाबा जे नाले ते, ऐं मां कुझु ज़मीन विकिरो करणु पियो चाहियो। मां चाहियां थो त इन जा खाता चेंज करे हर कंहिंखे पंहिंजो पंहिंजो हिसो अचे, त पोइ हर को पंहिंजो हिसो पाण संभाले। बाक़ी हाणे जेको मुंहिंजो हिसो हूंदो उहो मां पाण खणंदुमि, उहा मुंहिंजी मर्ज़ी आहे, मां उहो पाण खणा या विकिरो कयां। रेस कहिड़ी ज़मीन? इहा बाबा असांजी ज़मीन, ॿियो वरी कहिड़ी ज़मीन? रेस लाइक जे नाले ते बनी हिकिड़ो वारो कोन्हे। छा? हाशिम खान, तव्हां बि कुझु कोन कयो ऐं आउं बि मायूस थी पियो आहियां। सोचां थो त विझां कुआड़ीअ में गन ऐं कयां वढ शुरू। ज़ुल्म जो नालो निशान हमेशह जे लाइ मिटाए छॾिया। थधो थी सुल्तान, थधो थी। तुंहिंजे कुहाड़ीअ में एतिरो दम ई न आहे जो तूं ज़ुल्म जो निशान मिटाए छॾी। त पोइ आउं छा कयां, तव्हां ई ॿुधायो। इन अल्लाह मां साबरीन, अलाह चयो त मां सब्र वारनि सां गॾु आहियां। ऐं तूं बि सब्र कर। एस हाशिम खान, सब्र ई त नथो अचे। सुल्तान तूं तकड़ न कर, तो तकड़ कम शैतान जो आहे। हाशिम खान माठ कयूं न आहे वेठो। हाशिम खान वरी छा कयो आहे? सुल्तान मूं अहिड़ो कमु कयो आहे जो सालार ख़ान जा 7 नस्ल यादि कंदा।
सुल्तान ॾिसजांइ हिकु ॾींहुं इहो सालार तव्हां वटि लस्सी जेकर न वठण आयो न त मुंहिंजो नालो दादन लाहे छॾिजांइ, छो जो दादन दलेर आहे, भाड़े जी बर में बि न बीहंदो। सुल्तान मां डंडो खणी दुश्मन खे न आहियां मारियो, बल्कि हुनखे ॼार में फासाए मच्छीअ वांगुरु में तड़पाए तड़पाए मारींदो आहियां। तूं रुॻो 2 ॾींहं सब्र कर, पोइ वही ॾिसजांइ त इहो सालार मुंहिंजे आॾो कीअं थो भोलड़ीअ वारा टपा ॾींदो अचे। ठीकु आहे आशिम खान। तपेदार साहब हे तूं छा थो चवीं? बाबा मरिया त 500 जरेब ज़मीन जो मालिक हुयो। हूअं त बाबा जे नाले ते 1000 जरेब ज़मीन हुई, पर 500 जरेब आबाद ऐं 500 गैराबाद हुई। वैसे तव्हांजे वालिद साहब पंहिंजी ज़िंदगी में इहा सॼी ज़मीन जेका आहे खपाए छॾी। ख़बरदार तपेदार साहब, असांजे ज़मीन सां हथ चुरांद कई अथई। तो अञा सालार खान जो क्रोध ॾिठो ई कोन्हे को। जंघियूं ॿाहूं कटे चटरी बणाए छॾींदुसि। थदा थियो रहिस थदा। तव्हां तपेदार साहब जी ॻाल्हि त पूरी ॿुधो न। वरी तूं हिननि खे नथो सुञाणी? हे माण्हुनि खां पैसा वठी खाता ई बदिलाए छॾींदा आहिनि। पर बोतार ही साहब अहिड़ो न आहे, तव्हां हिन जी ॻाल्हि त ॿुधो न। कहिड़ी ॻाल्हि ॿुधाए हिन जी मां? हा ॿुधाए। असां ज़मीन खेड़ियूं था, खाऊं था, मालिक कयूं ज़मीन जा, सभु कंहिंखे ख़बर आहे। ऐं ही वरी चए थो त ज़मीन विकिरो करे छॾी आहे, साहिब समूरी। अवां खेड़ियो ई खाओ, इन लाइ पिया त ज़मीन अवां जी भेण जी आहे। भेण जी? तपेदार साहब असांखे आहे हिकिड़ी भेण। जी हाँ रेस लाइक़ पंहिंजी ज़िंदगी में ई पंहिंजी धीअ मेरुनिसा खे ख़रीद ॾेई वियो। अवां जी समूरी मिल्कियत मेरुनिसा जे नाले आहे ऐं उहा उन जी ज़ाती मिल्कियत आहे। जी कीअं थो थी सघे? अदी शमा खां मदद वठां, पर अदी त मुंहिंजी दुश्मन आहे। मां हुननि खे कीअं सम्झायां त मां शादीशुदा आहियां, मां नादर जी साल आहियां ऐं निकाह जे मथां निकाह न आहे थींदो। या अल्लाह मुंहिंजी मदद कर। मां कंहिंखां मदद घुरां? मां छा कयां? ऐं ख़ुदा मुंहिंजी मदद कर। अदी छा है? अदी अदी मुझे हिकड़ी मिंथ मञींदी है? हा हा, छो न मञींदसि मां तुंहिंजी हिकिड़ी मिंथ। हूअं बि तूं 2-3 ॾींहंनि जी महिमान आहीं असांजे घर में, ज़रूर मञींदसि मां तुंहिंजी मिंथ। ॿुधाए कहिड़ी मिंथ आहे तुंहिंजी? अदी मूंखे बचाए। छो? तोखे भला छो बचायां? तुंहिंजे पोयां के धाड़ेले लॻाइनि छा? मां शादी करण नथी चाहियां अदी। छा? असां त तुंहिंजी शादी कराए रहंदासीं। इहो नामुमकिन आहे, इहो कहर आहे अदी, इहो थी नथो सघे। अदी ख़ुदा खे मञो, मुंहिंजे हाल ते कुझु रहम कयो। मां तव्हांखे कीअं सम्झायां? मां इहा शादी नथी करे सघां अदी। ऐं हिन वारिस सां त बिल्कुलु बि न। अदी मुंहिंजी खताउनि खे न ॾिस तूं मुंहिंजी भेण आहीं। भेनर त भेण जी ॻाल्हि सम्झंदियूं आहिनि। मुंहिंजी ॻाल्हि सम्झ अदी। भेण मूंखे बचाए, मां शादी इहा नथी करे सघां। तुंहिंजे लाइ भला को आसमान मां मलाइक लही ईंदो या को यमन जो शहज़ादो ईंदो? चुपचाप करे शादी करे रवानी थी वञ, न त अदा परूअ खां अहिड़ो सटको ॼाणाईंदी साईं, सॼी ज़िंदगी यादि कंदीअ। मां कीअं ॿुधायां तोखे? मां तोखे कीअं सम्झायां? छा कयां? अदी मुंहिंजी ॻाल्हि सम्झण जी कोशिश कर। तूं मूंखे कुझु बि न ॿुधाए, तुंहिंजी वॾी महिरबानी। तोखे ॿुधाईंदो अदा परू अचे त चवांसि थी तुंहिंजे लाइ साकण ई तालो वठी अचे।
करी न वरी हिन दफ़े बि को खुल में ड्रामो। अदी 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 क्षमा मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। मुंहिंजी कोई ॻाल्हि छो नथो ॿुधे? मां कंहिंखे ॿुधायां? मां कीअं सम्झायां? अल्लाह साईं मुंहिंजी मदद कर। चरिया तूं मुंहिंजो भाउ आहीं, मुंहिंजो साहु आहीं, हुकुम त कर, तोखे छा खपे? अदी मूंखे नौकराणी खपे। नौकराणी सुठी आहे, ख़राब न आहे। केरु? सदोरी? हाँ सदोरी। न मुंहिंजा भाउ, उनजी शादी थी रही आहे, हाणे हू असांजे घर कोन ईंदी। अदी नौकराणी मुंहिंजी ज़ाल आहे, मुंहिंजी शादी न करा। न मुंहिंजा भाउ, हुन तोखे कूड़ियूं पटियूं पढ़ायूं हुयूं, हुनजी शादी थी रही आहे, हू तुंहिंजी ज़ाल कोन्हे। मां पंहिंजे भाउ खे लाॾे कोॾे परणाईंदसि। अदी पक थई सदोरी मुंहिंजी ज़ाल न आहे? हाँ मुंहिंजा जानी भाउ, मूंखे पक आहे, हू तुंहिंजी ज़ाल न आहे, तूं कुंवारो आहीं। अदी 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 है तो कहिड़ी नाजाइज़ी कई आहे? आख़िर तूं चाही छा थी? छो? छा थियो आहे? अब ओझ थी न ॾेखार। भेण न पर ॾाइण ई ॾाइण। ज़बान संभाले ॻाल्हाए सालार, इज़त एहतराम सां ॻाल्हाए। इहो न विसार त मां तुंहिंजी वॾी भेण आहियां। तो जहिड़ी भेण खां खट खाली भली आहे। तूं भेण न भला ई भला जेका पंहिंजा बचा खाईंदी आहे। अदाब अदी भली आहे। नादिर हिन जेको असां सां ज़ुल्म कयो आहे न, इहा तोखे ख़बर न आहे। मूं सोचियो बि कोन हो त भेण थी करे असां सां अहिड़ी रात विढ़ंदी। सालार सालार छा कयो आहे मूं? छो छितो थी पियो आहीं? सॼी ज़मीन तुंहिंजे नाले छो आहे? तूं भेण थी करे असांजो हक़ थी खाए? ज़मीन बाबा मुंहिंजे नाले कई हुई, मूं बाबा खां ज़मीन ख़रीद कई हुई। जेकॾहिं मां ख़रीद न कयां हा न त बाबा ॿियो कंहिंखे विकिरो करे छॾे हा। ऐं अॼु तव्हां टुकर लाइ बि मोहताज हुजो हा। मूं त ज़मीन बचाई आहे, इन करे तव्हां अॼु खाओ पिया। यादि रख मेहरू, इहे कहाणियूं ॿुधाए तूं मुंहिंजे अंदर जे क्रोध खे थधो नथी करे सघीं। मां तोखे ज़मीन आसानी सां फॿाइण कोन ॾींदुसि। ज़मीन मूं फॿाई न आहे, मूं बचाई आहे ज़मीन। अॼु ॾींहं ताईं 3 वेलनि खां सवाइ मूं तव्हां खां कुझु घुरियो आहे? को हिसाब वरितो आहे तव्हां खां? मां तोखे ॾिसी रहंदुसि, चङी तरह सां ॾिसी रहंदो आहे। अदी मुरादी आई छा? ए खबर अजो भला ये सभा बकती पे थी अची वरी के जो बेड़ो बोड़े आई जन। आता तया तू वही पर आऊं आया हा। तू हिक हणदो आई न त 10 खणदो आई। आई आ वरी 10 हणंदी आहियां त 20 खणंदी आहियां। आही सही वनी आफत घरों भाड़ो पाजो भरे अगलन के खबर जरूर अजी पहुंचाई दिया। अदा खबर पेम तो पुट पे परणाई सो सोच मु वन्या आई तो के बिट्टियूं मुबारकू ॾेई अचां। बिट्टियूं मुबारकू छो? हिकड़ी त पुट परणाइण जी आ ॿी वरी छोकरी जा पेर गोराइनि उन जी। मुरादी मुझी ॻाल्हि ॿुध, मां पाण ड्रामाई हां, मुसा आहे ड्रामा शामा न ॾियां हिकड़ी चीभट ची ची कंदी वतन जी ची ची खबर अथई न? मुंहिंजो नालो थी तगियो। चङनि भलनि खे त मां 16 सां तगणी कोन ॾींदो आहियां। तूं कहिड़ी शइ? न न न न को यो ड्रामो न थई, हकीकत थई। ऐं सदोरी पेट सां आहे। राधी मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, ये कूड़ा सूड़ा सट बट हणी असांजे खुशियुनि खे ख़राब न कर। त ॼाणे वधीक न ॻाल्हाए हा। तोखे ख़बर आगे बि छोकिरी भॼी वई हुई, पोइ बि तोखे अकुल त कोन आयो न। वरी बि उन ई छोकिरी सां पुट खे तो परणाई ऐं हाणे वरी उहा छोकिरी त उमेद सां आहे। मुरादी चवां तूं त पंहिंजी ज़बान खे लगाम ॾे, न त अहिड़ो हशर कंदोसि जहिड़ो तूं पिरह सां कयो आहे। छा थियो अथई? तोखे मुंहिंजी क़ाबिलियत ते एतबार कोन्हे छा? ई ॻोठ जा सभु ॿार मुंहुं ॼणाया, अस्पताल खणी वेंदियूं हुयूं, डॉक्टराणियूं उन्हनि खे जवाबु ॾींदियूं हुयूं, उहे ॿार मुंहुं ॼणाया। तॻिया
आऊं माई जी विख विख खे सुञाणा त हिनखे काओ महीनो आहे छोकिरी खे चोथों महीनो शुरू थियण वारो आहे लकड़ी रुगो वेठी थी झट हणी झट हणी न ई भटो हिकड़ी ॾींदो साहे ॻोठ में चीची कंदी वतिरजे चीची कड़ी सॼो घर चीची माछ करे वेह वञी कंहिं ॿिए जे घर में मर वञी टांडा उते वञी रखो भोटार जे बादशाह जो ख़ैर बाबा सरकार ख़ैर त आहे न बाबा तव्हां ॻाल्हायो न ॻाल्हायो वर्दी ॾियो न ॾियो ख़ैर आहे चवंदा आहिनि न त जे कणक करे त धणक करे पर जे कुर्मी करे त हर न करे कमदार करे नी त कम न करे ज़ाल करे वाला त घर न करे ऐं जे वॾेरो करे न ईअं वणेसि तीअं वञी करे रहियो साईं रहियो बाबा मूंखे पैसा ॾे त मां अॼु विलायती वठी वञी पियां नूर मिठे जो कसम आहे कल्ह मंझंदि खां पोइ जेके बि पैसा खीसे में हुया हिकिड़ो टको बि न रहियो और ये पूरा 10,000 ॾींदे 10,000 रुपयो बि घटि न वठिजो साईं डर मुझे न बेकार कह जाए जा बोतार साईं मां तोखां वाट ख़ुदा जी पैसा नथो घुरायां नेवर मुझे तुझे मथा हक हक तोए हिन कंडीशन में मूंखे पहुचायो तू ज़िम्मेवार आहे मां चवां थो हलियो वञ हितां हलियो वञ तो बंदूक हिकड़ी हणंदो मां टर टर ख़त्म थी वेंदी तुंहिंजी इहो ज़ुल्म न कर यार मूंखे नशो न मिली न त मां मरी वेंदुसि मर त वञी मर मुझी जान छड़ निकरो ता चङो ॾिसूं था त कीअं थी तोरे पेर अचे वञा सजंग पर तूं ईअं न मुड़ंदे अञा वञे नथो राणा ओ राणा राणा मुंहिंजी बंदूक त खणी आ त मां हिनखे जो उफट पूरो कयां खणी आया मुंहिंजी बंदूक वञा निकर सालार खे ख़बर पइजी वई आहे त हू ख़ाली खोखो आहे ऐं हीअ सॼी मिल्कियत मुंहिंजे नाले आहे इहा ॻाल्हि लिखण जी कान हुई कॾहिं कॾहिं सालार खे ख़बर पवणी हुई मूं ॿुधो आहे त तो सालार जे ख़िलाफ़ FIR कराई आहे जेकॾहिं ॻाल्हि खून जी हुजे हा न त मां तुंहिंजे भाउ खे के ॾींहं बख़्शे छॾियां पर मेरो ॻाल्हि आहे इज़त जी अॼु मेरू थो चवे सुल्तान केॾो न बदिलजी वियो आहे साइण नथो चवे फिकर न कर साइण असां तमामु जल्द तव्हांजे ॻोठ मां लॾे हलिया वेंदासीं न सालार साईं रहंदो न ई वरी मेरो साइण जेकॾहिं तो सालार जे ख़िलाफ़ FIR दर्ज कराई त मुंहिंजो भाउ सॼी ज़िंदगी जेल में गुज़ारींदो सुल्तान छा तूं असांजे दुश्मननि सां मिली वियो आहीं तूं मज़लूम जो साथ ॾिनो आहे तुंहिंजे करे मां जान त ॾेई सघां पर मां पंहिंजी इज़त नथो ॾेई सघां मूंखे उमेद आहे त तूं बि मज़लूमनि जो साथ ॾींदी सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।